दूल्हा डौका सरी चक गे। तुम फिक्र मत करो मितान, अब तोर मितानिन आगे, अब तो चाटे चाट खाबे, हैं? अउ माछे माछ खाबे। तो बने बैठ ना सोच बात। कते मन नहीं ये खाए, एला काबर लाते हो? ये तो कभू काल में हमर महाप्रसाद आय, भगवान बरोबर हमर मितान आहे। तो कते मन गइया खावे, एला घर में ला बैठाते हो। तो वो तो महाप्रसाद है वो। ये हमर महाप्रसाद है। तो? आई, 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 ये रत्न मंगइया खावे, ये घर ले निकालत हवो। अंधरी, आई, आई। देख भला कतिक सुग्घर दिखत हे। ओकर मेसा ला देख, कइसे सोर्री भैंसा सींग असन दिखत हे। आई, ये में मंगइया खवइया के घर ले निकालत हो दाई। तेरे कहाँ के मंगइया खवइया नहीं तो? ओकर वर्दी देख के ददर गे रहिते हैं। आई? त? एकर का वर्दी होही हो? 35,000 के वर्दी। ई बा, 35,000 के वर्दी हे। चिटिया कंपनी काम करइया। आई, ये चिटिया कंपनी का होही दाई? Railway depart. आई बा, रेलवे डिपार्ट नौकरी में हो। ओकर तो आय बाय तनखा पकड़ी। कतिक तनखा हे? एक कम 83,000। आई, एक कम 83,000 ओकर तनखा का तसिया। त 5 रुपया ना तो साबुन नहीं मिली सही हो? देख। अरे हाँ, कम बूझ के कम सोच। कहीं वो 83,000 के नौकरी वाले हा, कहीं 5 रुपया के साबुन में से खजवाए भी नहीं अंधरी। 3,000 के साबुन में रोज के अपन कुतिया पिला नहवा देते हैं। एक के 3,000 के साबुन में अपन कुतिया पिला नहाथे। का? आई हमू मन नहाबो सियान, 5 रुपया के साबुन में अपन कुतिया पिला लो। ते जल्दी ले पानी लेके। आई, ये तो कभू काल में हमर महाप्रसाद आए नहीं भगवान। हम तो चिन्हे जाने नहीं रहे, कभू देखे नहीं रहे। हमर घर अब्बड़ आदत व्यवहार, अब्बड़ संस्कार। भारी आदत व्यवहार। आई हमर आदत व्यवहार ला देखे ते गांव मन हमर घर बर जलत हे। गांव भर के मन हम दुनों झन ला कोई बने नहीं कहा। कभू काल में तो नहीं, मैं जात हूँ, पानी ले लेता हूँ। अरे पानी, पानी। बने लगिस मितान, मितान ला मिर्गी आ गे रहिसे। जूता ला अइसे नाक में टेकाना रहिसे, टुकुर टुकुर देखत हे। रहा वाला मोहन दिखत। कोन जनी टूरा तरिया तीर ले काला खून के आ गे रही। अब फिकर मत करो मितान, अब तो तोर मितानिन आ गे। ए बता, हरा वाले धनिया पत्ती डलवा देव का? हैं? अदरक वाले चलथे कि नहीं चले? अदरक घलोक डलवाओ। अब तो ताते तात खाबे। अउ मासे मास खाबे। ओ, बने बैठ, हाँ, सोच बा। ए भैरी। का? हमर मितान हमर घर आहे, हमर घर कतिक सुग्घर अकन लगत हे। आई, एकदम मंदिर असन लगत हे। एकदम मंदिर। ते एक काम कर तो। का, का? ते भीतरी में जा। हाँ। अउ मितान अउ मोर बा ताते तात खीर पूड़ी बना दे। आई, घर में चाउर नहीं हे, नून नहीं हे, तेल नहीं हे, सबो सिरा गे त काला रात के दूध हे। दसरा के दिन पूरा गांव भर ला खवाथन, 10 से पूरा के होई। एक काम कर। का काम? खाना पीना को रहन दे, घर में 1 लीटर दूध हे ना, हाँ। ओकर तीन कप चपचपा वाला चाय बना तो। आई, ओला चाय बना के देखे वो, तो भेंका पी दे वो, भेंका पी दे। तेल भेंका पी दे या। ले, सुनत हस बड़े दाई, कइसे सुत गे हस का वो? तोला कहात हूँ, तोला। सुनत हस? हाँ? ये हा भेकवा एकवा नहीं पिए, ये हमर का बिलइया पिए। अतरी जन हावे नानचुन खिरमेटी, लेकिन कमती अक्कल वाले नहीं हे। मैं समझ गया माई। काला समझा करते हो? मोर लरा जरा आथे ना, तान तोर आँखी डाहर ले पानी निकलथे। आई त काबर आँखी डाहर ले पानी नहीं निकलही? रात अउ दिन में मरो माटी कमावत हो ते घूम के, घूम के खा लेते बने हो, हाँ? ते कहना का चाहत हस वो? आई ते आज बाबा काले से हो। तोर मा मैं का नहीं ले हो? काले करते हाँ। बाप ई कहाँ के? ये तो हमर मइके लात हा। अब एक कन्या करधन हा। हमर मइके के, हमर मइके लाहन वो, हमर मइके। अब घर में टूरा आते हैं। मइके के। तभे बड़ दिन होगे, उही उही बात ला सोचत हों मैं, हाँ। ये नान्हे टूरा के सकल कइसे मोर सन नी मिलत हे? आई, त हुरा दुरा मुंह निकाली तब इस बात का था में। हटा, दुनियादारी को हटा और खाना पीना को डटा। हाँ, त ते कमा कबे, त तो खाए लू इतनी देवो। मतलब ते मोला टेंशन देत हस। काबर नी देबो? महू पानी वाले के बेटा। हाँ, महू पानी वाले बेटी का अरे महूँ शातिर नहीं। चल मितान, ताते तात खाबे, माछे माछ खाबे, कुकरी मारहूँ, कुकरी कुकरी पुदगहन की कर। ते काबर मोला दुख में दोहरा अउ टेंशन देथस बे यार? एक तो मैं बाइक मारे लसका गे हँव, ते अउ दुख में दोहरा। मैं जात हँव, कोनो मेर कहीं हो जाहूँ रे। इकर सकल ला नहीं देखों, मोला रेंगन दे। मैं जातेच हँव। ए, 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 ए। का? आया। ते कइसे एकदम बानी ल उतार दे हस जी? अब काला बतावँव मितान। हाँ? तुँहर घर कहानी ल देखे वइसे ढंग के हमरो घर कहानी हे। तुँहरो का बखानथे जी? हाँ, दिखिस जाथे, लाल कोढ़िया कमास नहीं, नमाज नहीं, रात दिन खाए पिए मांगथे। अइसे कहिके मैं सोचेंव, चल, ये तो खाए नहीं दे, एक झन मितान हे, गजब दिन होगे नहीं गे हँव। अइसे कि तुँहर घर आबे करेंव। बने करे हव, बने करे हव, आए होते। कहाँ ताते तात ठंडा घलक नहीं मिले। तुमन काबर अइसने मोला घेरे बेरी सरथो धुनथो मितान? एक तो मैं बाइक मारे लस पर गे हँव। तेरे हे त तो अतरीपन बखाने हे मितान। हम दूनों झन रथन त हम सुने नहीं सकत। मैं तो हदास हो गे हँव जी। मैं कहाँ जाहूँ, मोर शरीर ला कहाँ लेगहूँ, तइसे लग गे मितान। मैं जात हँव साले सड़क में। कइसे करबे? अरे मोटर गाड़ी में झपाक मर जाहूँ। मोटर गाड़ी में मत ही, कोनो दूसरा उपाय सोच ले। का उपाय सोचों यार? हैं? कोई उपाय नहीं हे, मैं अब तो हदास हो गेंव मैं। फांसी वांसी होय नहीं बने तोला? नहीं हो फांसी वांसी, अब इकट्ठा मर जाहूँ ते बने। नहीं, नहीं। जी, त कते फांसी हो जियत होही, वहू मर जाथे मितान। एक दिया, मितान होके मैं तोला गलत सलाह नहीं देंव, मरे के बूता। मितान, हाँ। हमन पता नहीं दोनों झन भगवान करा कतिक अर्जी बिनती करे होबो, तब हमन ला दोनों झन ला मनखे बनाए हे मितान। पता नहीं ये शरीर ले चोला निकल जाही, एकर बाद में हमन का कुकुर जनम धरबो, का बिलई जनम धरबो, तेकर कोई ठिकाना नहीं हे। तेकर ले नहीं मरन मितान। मोर करा एक ठन उपाय हे। का उपाय? चल सोमरस पीबो। सोमरस? ते कहे नहीं समझा जी। कुकड़ी वाले पीबो। कुकड़ी वाले? हाँ, ये कुकड़ी वाले बड़ हिट कथे गा। हिट नहीं, एक पौवा में बम। या? बिना पानी वाले पीबो ना, एक पौवा में सीधा गेंदा टोला के ऊपर पहुंच जाबो। माँ कसम। पैसा धरे हस नहीं? पैसा? हाँ? पैसा कर हाथ कन पैसा धरे हँव। या? तोर मितानिन के ओकर करधन लगा, आहे गट्ठर देहूँ। या? ता इंचे पटेल घर। हाँ। वो पैसा धरे हँव, हाँ। पहली दारू पीबो, तब हिम्मत हे, तब इकर मन के मजा ल बताबो। चल। चल जाबो। चल।